बोली बोली बाबा महेंद्रनाथ की। होत नाही काम बा काम बा पूरा कैलाश भइल घाम बा घाम बा हमरा से होत नाही काम बा काम बा एकहु कोठारी बनावे ते भोला ओही में भांग पिसावे जे पिसावे जे भोला ओही में भांग पिसावे जे पिसावे जे भोला ओही में भांग पिसावे जे सबका के देहनी महलय डारे अपन रहिला काहे बन के भिखारे सबका के देहनी महलय डारे अपन रहिला काहे बन के भिखारे हमारा चल जाई ता पूछो पाए करावे ते जे करावे ते जे भोला एकहु कोठारी बनावे ते जे बनावे ते जे भोला ओही में भांग पिसावे ते जे पिसावे ते ओही में भांग पिसावे तेजी भोला सब लगावता ते साबुन सेंट जी भस्म शरीर पूरा लेहनी लपेट जी सब लगावता ते साबुन सेंट जी भस्म शरीर पूरा लेहनी लपेट जी